नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। गल्ल करचो जेकर अमरनाथ यात्रा दी, किश बेल्ले पैह्लें अ'ऊं तुं'दे कन्नै अपडेट सांझा कीती ही कि यात्रा गी फिलहाल स्थायी रूप कन्नै स्थगित करी दित्ता गेदा ऐ, लेकिन हून अपडेट आवा करदी ऐ कि यात्रा गी परतियै सुचारू करने दा इक फैसला जेह्ड़ा ऐ ओह् लेई लैता गेआ ऐ। ते एह् फैसला तां गै लैता गेआ ऐ कि कुतै ना कुतै जेह्ड़ी परिस्थितियां हैं ओह् फेवर च न ते इस्सै बेल्लै जेह्ड़े जातरू जा करदे हे उं'दे जत्थें गी जाने दी जेह्ड़ी इजाजत ऐ ओह् देई दित्ती गेई ऐ। क्योंकि गल्ल करचो जेकर अज्ज अठमें जत्थे गी रवाना करने दी जेह्ड़ी त्यारियां होआ करदियां ही, ओह्दे पर कुतै ना कुतै अंकुश जेह्ड़ा हा ओह् लगदा होआ नजर आवा करदा हा। ते परैत गै बालटाल ते पहलगाम दे पुज्जे दे जातरुएं दी गल्ल करचो ते उ'नेंगी बी अग्गें जाने दी जेह्ड़ी इजाजत ही फिलहाल नेईं ही। लेकिन हून अपडेट आवा करदी ऐ कि अमरनाथ जातरुएं आस्तै खुशखबरी ऐ कि जेह्ड़ी बी यात्रा स्थगित कीती गेदी ही किश बेल्ले आस्तै, हून ओह् यात्रा गी बापस परतियै शुरू करने दा इक फैसला जेह्ड़ा ऐ ओह् प्रशासन दी तरफों लेई लैता गेदा ऐ। ते कुतै ना कुतै यात्रियें च बी इक बारी परतियै उत्साह ऐ, खुशी ऐ ते उं'दी खुशी जेह्ड़ी ऐ ओह् कुतै ना कुतै इस बेल्लै अपरंपार ऐ, क्योंकि बाबा बर्फानी दे दर्शनें गित्तै जेह्ड़े यात्रु फिलहाल दूए राज्य थमां इस राज्य च आए दे न, जम्मू कश्मीर केंद्र शासित प्रदेश च जि'नें अपना रैन बसेरा बसाए दा ते आधार शिविरें च रुकियै कुतै ना कुतै एही प्रार्थना करा करदे हे कि यात्रा गी इक बारी परतियै शुरू होंदे होए ओह् दिक्खी सकदे न। ते इस बेल्ले दी एह् जेह्ड़ी बड़ी बड्डी खुशखबरी ऐ उ'नेंगी जरूर थ्होई ऐ ते इस खुशखबरी गी तुं'दे कन्नै बी सांझा करना अ'ऊं अपना दायित्व समझेआ, अपना कर्तव्य समझेआ। ते उम्मीद करगी तुसें गी एह् अपडेट ऐ जेह्ड़ी ओह् कुतै ना कुतै इंफॉर्मेटिव लग्गी हो। जे इंफॉर्मेटिव लग्गी ऐ ते तुस इसी मते कोला मता शेयर करी सकदे ओ। ते कुतै ना कुतै जेह्ड़े बी अमरनाथ यात्रा जाने दा प्लान बना करदे न ते जिसलै मायूस होई गेदे हे कि यात्रा जेह्ड़ी ऐ ओह् स्थायी रूप कन्नै कुतै ना कुतै स्थगित करी दित्ती गेदी ही ते हून बापस परतियै यात्रा जेह्ड़ी ऐ ओह् चलाने दा इक फैसला, निर्णय ऐ जेह्ड़ा ओह् लेई लैता गेआ ऐ ते कुतै ना कुतै खुशखबरी ऐ ते तुस बी अपना पंजीकरण कराइयै इस यात्रा दा हिस्सा जेह्ड़ा ओह् बनी सकदे ओ। फिलहाल हुनै तोड़ी तकर मिगी इजाजत देओ। बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै। जय डुग्गर, जय मां।